सविता, एक बार यो उठवाइए तसला। तो इब लग ये गोसे ना घले हैं, अर चार गोसे हैं, यो तसला भी ना उठे तेरे ते। बात वजन की ना है, तन्ने बेरा है, कै दिन मैं तो बीमार होके उठी हूँ, आसन कोनी मेरे में। किते ना तेरी आसन का गोली लागती, अर काम करती हाण तो तू मरया ए करे, तन्ने तो बहाने चाहिए बस। ले, ठवा दे इब तो। जोर पड़ा काम करते हैं। ये गोसे लेके चालूं घरां, इस ते तो उठते कोनी, या तो मरे है। कमजोरी फील होण लागी अगली ने इब ते पहला। ऐसी कोई बात नहीं है माँ, बस मैं तो न्यू कहूँ थी ठुआ दे, ले तो मैं अपने आप जाऊंगी। अच्छा, ये चार गोसे घाल राखे सै, इस ती ठुआण खातर पूरे गाम ने बुला ल्यूं और तेरे ते ना उठे तो अगले गेरी आवेंगे। माँ, छोटे ने क्यों बहस करे, ले चाल पड़ूंगी, मेरे कौन सा जोर पड़े है। क्यों ले जावेगी? या खांदी कोन्या, या घर में रहंदी कोन्या? खाण खातर सब ताक कर रहा सै या। ठा इने, पकड़ इने अर जा, लेके जा, ना तेरे हाड्डां तोड़ दूंगी, देख ले। अरे आग बाल लिए चूल्हे में। आसंग कोन्या इसकी। आसंग तो सारी सै माँ, बहाने चाहिए बस। तू चाल, अर घणी ना ये माटी मुट्टी मत रहा कर। तने बेरा तेरे पर कितने रुपये लाग जा सै, पार्लर में जांदे 5-5, 6-6 हजार रुपये फूकूं सूं मैं तेरे ऊपर। या तो है, और जब मैं तो इबे गोसे ठा ले जाऊं तो मन्ने तो कल फेर पार्लर में जाणा पड़े रे। हाँ तो जदे तो कहूँ बेटी। आ जा। चाल घर ने। कै घंटे हो लिए तने? आग कोनी बली इब तक तेरे ते? और कितनी पहले चाली तू म्हारे ते? माँ, बाल तो दी बस। या आग बल रही सै, या आग बल रही है के? बलाऊं तने आग? माँ। कुकर बला करे? ना, तू इतनी नाजुक फूल है के, जो तने समझ में कोनी आंदा। तेरे माँ बाप ने तेरे किमें सिखाया कि ना सिखाया? या मेरे पल्ले बांधनी थी, गवार कित की तू? माँ, बात बात पे मेरे माँ बाप ने क्यों बीच में लेके आया करे तू? सारे घर का काम करके तो देण लाग रही हूँ मैं तने। जबान भी चल रही तेरी, हैं? मैं न्यू कहूँ, ये जबान ने काट ले, ना तो काट कर बाहर ने फेंक दूंगी। मेरे आगे चुप रहा कर। और के काम करे है तू? सारे दिन तो काम में हम लागे रहवां सां, तू तो सिर्फ खावे है और सो जावे है। थोड़ी बहुत शर्म कर ले। शर्म कर राखी है माँ, जदी तो इतनी चुप्पी साधूं हूँ। जे बेशर्मी पै आगी तो थारा सामना नहीं करण लाग जाऊंगी, लेकिन मेरे माँ बाप ने मेरे ते इसे संस्कार ना दे रखे कि मैं थारा सामना करूंगी। इज्जत करूं तो करवा लो। ओहो, थेपड़ी में भी जान आगी। एक काम कर, बाहर ने गली में चली जा, उड़े जाके दंगाल लिए रे। तो माँ, तू मन्ने एकली ने धमकाण लाग रही है। बहू तो तेरे घर में दूसरी भी है, उससे भी कह दे कर काम की। बस, आड़े चुप हो जाइए। जे सांस भी लिकड़ गया ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। और के कह सै दूसरी बहू, तने बेरा सै कितना दहेज ले रही सै वा और कितने स्टैंडर्ड में रहवै सै। या तेरे सुसरे की या तो हो रही सै जो तू मेरे कर्मां में लिखी गई। तेरे आगे ना पीछे, नंगड़ किते की तू। बोल बाली ने काम कर ले, समझ गई? और तकाजे ने कर लिए। आगी के? कर लिया सारा काम? कर लिया काम तो। काम खातर फुर्सत है तेरे धोरै, मेरे खातर कोनी। थमने तो बात आवे है, न्यू कोनी दिखदा घर में कितना काम करना पड़े है मन्ने। हाँ, हाँ, तेरे मंडे तो आ रहा है वो सारा काम, किसे और ने तो काम दिखता है कोनी, क्यों सारी जिम्मेवारी तो तन्ने ले राखी है। बात या कोनी, थमने बेरा है थारी माँ के स्वभाव का। वे वैसे ही नहीं मन्ने जीण देंदी, जे घर का काम नहीं करके दूंगी तो मन्ने तोड़ तोड़ के खा जाएगी। गरीब घर की छोरी जो हूँ, बर्दाश्त तो करना पड़े है मन्ने। यही तो बात है जो माँ ने समझ में नहीं आंदी। समझाता समझाता थक लिया मैं तो। तम रहण दिया करो, थम ना बोल्या करो, खामखा की बुराई आ जा है। फिर माँ और न्यू कह कि लुगाई के पल्लू का बंध रहा है। बुराई ए ठीक सै, तने काम तो नहीं करना पड़ेगा इतना। काम करने ते किते ना इंसान घिसदा। अरे तो काम करते घिसे तो कोन्या, पर 24 घंटे भी काम ना होया करे कि जद देखो आदमी लाग्या रहे, लाग्या रहे। इब तम मन्ने न्यू बताओ, तमने मेरे साथ टाइम स्पेंड करना है या फिर न्यू बकवास करनी बैठ के? इब देख, इंग्लिश कितना आ गई, तन्ने तो आवे ना थी। थोड़ी मोटी तो सीख ली मन्ने भी। थोड़ी मोटी तो सीख ली मन्ने भी। खड़ी हो ले ना, सोण लाग री ताए। न्यू भी देख सुन, खड़ी हो ले यार। नू भी देख लिया कर, कोई ऑफिस जा, उससे बाय बुय भी बोलना हुआ है। अच्छा, तेरे बाय की लाग रही है। सारी रात बेरा कितना भुंडा पेट में दर्द हो रहा है, तू तो पूछे कोनी, जीऊँ हूँ अक मरूँ हूँ। तो के दिक्कत आ रही है, मेरे तै बता तो दे वा। कितनी बार ठाया मन्ने तू रात ने, उठे था? तन्ने बेरा ना यार, ऑफिस में कितना लोड रहा है काम का, इस मारे आंख ना खुली होंगी मेरी। हाँ, थारे खातर बस काम काम जरूरी है। लुगाई बेशक मर जाओ, सारी रात की रोण लाग रही हूँ, उस पे तो ध्यान ना दिया थमने। इमे डंगा खा लिया होगा, कितनी बार नाट राखी बाहर का ना खाया कर के, मैं ना पीजे, चाउमीन, बर्गर ये खाओगी। कितने दिन हो गए, बाहर का कुछ खाया भी है? घणा ही ल्या के देवे है ना। चल तो मैं आज ऑफिस की छुट्टी कर लूँ, चल तन्ने डॉक्टर के दिखा लूँगा। डॉक्टर के तो दिखाणी ही पड़ूंगी। फिर आ जा, फिर क्यों इतना सो है तू, खड़ी हो चल। तो खड़ी तो हो लूंगी, माँ ने तो कह दे जाके। मैं आप कह दूंगा, तू डॉक्टर के चल। चल। तू क्यों 24 घंटे इस बड़ली बहू के गैल लागी रह सै? तेरा आगे का खाओ सै? तो मैं कड़े गेल लागी रहूं सूं, ना काम करेगी तो कहूंगी। अरे मैं घर नै इतना ना रहंदा, तू के सोचे कि मन्ने बेरा है कोन्या? खेत में जरूर पड़्या रहूं, लेकिन मेरा ध्यान घर नै रह सै, कित के हो रहा सै। तो स्याणा मर्द माणसां का काम होया करे बाहर का काम का, और घर में लुगाइयां का काम होया करे लुगाइयां संभालण का। इब सासू सूं तो किमे कहण तै भी गई के मैं? मैं नू कहूँ सूं, तू मेरी बात नै मान ले, एक नै तो काख में राखे सै, दूसरी नै तू जूतियां पर राखे सै, थोड़े होश ठिकाणे लिया ना तो खरा माटी होंदे आणी बार ना लागेगी। मैं तो कित्ते तै बात ना करती, बेरा नी आपने क्यों लागे जा सै। आ जा बेटा, देख बहू डॉक्टर के जा रही थी, बेरा नी के हो गया, आए लागे सै, और के हुआ था? आगे बेटा, सब ठीक ठाक तो है ने? के बताया डॉक्टर ने? माँ, खुशखबरी है एक। खुशखबरी? माँ बनने वाली है के? आ जा बेटी, अच्छी बात सै। देख, ये बोझ भार का काम ना करिए, ठीक सै? सारे काम मैं अपना आप कर लूंगी और वा रजनी रही, ठीक है ना? माँ, बोझ का काम तो ऊं भी थमने कदे ना करण दिया, इब यो बहाना और हो गया। बहाना कोनी बेटी, अच्छी बात सै। देख, घर में खुशी आण लाग रही है अपने। अरे, इसकी बाहर की चीज भी बंद करवा दियो, कदे अड़ंगे खाए जा। घणा ए ना अड़ंगा ल्या के दो, कदे कुछ ना ल्या के देते, अरे जी तो करेगा बाहर की चीज खाण का। देख बेटा, बहू का जो जी करे ना, वो खाण दिए, है ना स्याणा? और चलो ठीक सै, कर लो आराम, जाओ भी। कर ले बेटी, जा आराम कर ले। हे राम, तन्ने सुथरी सुण ली म्हारी तो। बढ़िया हो गया, मौका मिल गया, अच्छा ही खुशी मना लें इस बहाने। अच्छे, बड़ा ध्यान रखिए इसका खाना। सारे अमरूद चिड़िया खा जाए, एक भी नहीं सा जो हम खा सके। प्रिया। हाँ? के करण लाग रही उरे? स्याणा, ये सारे अमरूद चिड़िया खा जाए, एक भी खाण जोगा ना छोड़ा। और बताओ। मैं तो ठीक ठाक सूं। तू मन्ने एक बात बता, सारे काम मैं याद रखूंगा कि तू मन्ने किमे दुआओगी, याद कोनी दुआवे? के बात होगी, क्यों चिकण लाग रहे हो? इसा के भूल गई मैं? तू मन्ने एक बात बता, मन्ने बेबे की कोथली भेजनी थी, तन्ने इब ती एक बार भी याद नहीं दवाई मेरे ते। हाँ, जीजी के सोचेगी, जाण बूझ के भाभी ने कोथली ना भेजी। और मैं तेरे ते के कहूँ था, चल तैयारी कर ले फिर चालण की। स्याणा, तैयारी करण की के जरूरत है, जीजी ने याड़े ही ना बुला लेंगे। भाई, कित जाण की तैयारी हो रही है? कित्ते की तैयारी कोन्या बेबे, बस श्वेता के घरां कोथली दे के आणी सै, तो उसकी तैयारी में बैठे हम तो जाण की। मैं भी चल लूंगी। तू भी चल लेगी? तो इस घर ना कौन संभालेगा पाछे तै? मैं तेरी भाभी ने ले जाऊंगा। सारी हाण तन्ने भाभी ए भाभी दिखे जा है, भाण ने तो कती ए भूल गया। ठीक सै तो बेबे, तू चाल पड़ मेरे गेल्या, कोई दिक्कत कोन्या मन्ने तो। अरे मैं तो मजाक करूँ थी, तू जा भाभी गेल्या अर दाऊ बढ़िया तरीके तै कोथली दे के आ, अच्छी तरिया सुथरी ढाळ, अच्छी तरिया जाइए, संभल के जाइए। ठीक सै। अरे बेबे, राम राम। राम राम भाई। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू बता। ठीक ठाक बेबे, तू तेरी सुणा। जीजी, के बात है, इस हालत में कित जाते सड़ा लेके? ए भाभी, गोबर गेर के आई हूँ, इब घर का काम तो करना ही पड़ेगा। घरां वा श्वेता भी तो है, तो सारा काम तेरे पल्ले लगा रख्या इनने। जे कल किमे ऊंच नीच होगी तो? अरे भाई, किमे ना होंदा, तम खामखा की टेंशन ना लिया करो। टेंशन तो साची बणे बेबे, कल ने तेरे किमे हो गया, कड़े ठाए ठाए फिरांगे तने। अरे किमे ना होंदा, इब नू बता, सारी बात उरे खड़ा होके करदा रहेगा या घर भी जागा? अच्छा, मैं तो भूल गया था, गली में खड़े हैं आपां। चल भाभी, आ जा तू, मैं आऊँ हूँ। एक बात तो सै, जितनी तू चण्या की बोरी की ढाळ फूल री है, भेजा भी उसाए कर लिया खा खा के। क्यों, मन्ने के कर दिया? कर दिया, तन्ने नू बेरा, इस बड़ली बहू कै भी बाळक सै ना, इस पर थोड़ा बहुत काम घाट करा लिया करे। तो इस हालत में जितना काम करेगी ना, उतना बढ़िया सै। इन्हें बिठा के खुआण ने दे दूं? क्यों, वा छोटली भी तो बैठा राखी है तन्ने। छोटी कड़े बिठा राखी सै, काम तो करती रहे बेचारी सारी हाण। यो तेरा आळू उतर जाएगा, किमे कर लिया कर, इन बाळकां ने आराम दे दे थोड़े दिन। तो एक काम कर, मन्ने ले चल आरे पे, उड़े कटवा लेइए, और तो तन्ने किमे दिखदा कोनी। मौसी, किसने लेके जाओ आरा पे? राम राम। राम राम भाई, राम राम। बेटा। और बेटी? नमस्ते। नमस्ते बेटी, ठीक सै के? नमस्ते। नमस्ते जी। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, थम बताओ। एकदम बढ़िया कती। आ गया भाई। चल बतलाओ थम, मैं घेर कान्नी जाऊँ। ठीक सै, जाओ। फिर बेटा, थमने फोन फान भी ना करया। बस मौसी, टाइम ए कोनी लाग्या। हाँ रे, फोन करदे ना कितना टाइम लागे सै? बस मोटरसाइकिल चलाण लाग रहा था, मन्ने इतना ही टाइम कोनी लाग्या, नू समझ ले। मेरे धोरे कर दिया था भाभी ने फोन, मेरे बताणी याद ना रही थारे तै। इब इन्हां ने खड़े ही राखोगे या बिठा भी दोगे? हाँ बेटा, इसकी सुण लो, या सै म्हारे घर में प्रधानमंत्री। जा, जाके नहा धो के चाय बणा ले। आजा बेटा, बैठ जा। आजा बेटी। मैं चाय लाऊं हूँ बना के। ना, मेरे सिर पर खड़ी होके तांडव कर ले। जा बना ल्या फिर। और नमकीन बिस्कुट भी धरे होंगे, वे भी ले आइए। और वो मिठाई का डिब्बा भी धरया सै, कदे चरजे ने एकली। और भाई, एकले एकले आगे, मोनिका ने क्यों ना लेके आए? घणा जी करा था उससे मिलण का। तन्ने तो बेरा है बेबे, उसकी पढ़ाई चाल रही है, अर घरां एक माणस होणा जरूरी है। या बात भी ठीक है भाई, कोई ना, फेर ले आइयो उसने। और बेटा, न्यू सै बाळक हांड फिर जावे ना, मन और सा हो जाया करे। आगे के रिश्तेदार, और क्या हाल? सुणा। की तो लुगाइयां में बैठे, आ जा बैठक में। चल तो। हाँ रे छोरे, बैठे ना छोरे तो कती मार दो रे। मौसी, वो मैं वो कोथली लाई थी, एक बै वे देख लो, अर किमे ऊंच नीच होगी हो तो मैं फेर कर दूंगी। ए बेटी, आज तक थमने कदे कुछ दिया है तो माड़ा थोड़ी ना दिया सै, सुथरे ल्याए होगे। अर चिंता ना करो, थम भी बाळक ए सो। और ऊंच नीच के होवे थी बता, अपने हैं। और बुरा क्या तो मानांगे, रिश्तेदारां का भी कोई बुरा मान्या करे के? और मौसी, ये दो साड़ी जीजी की भी है, देख लो एक बार। हाँ ए बेटी, थमने इतना खर्चा करया, उसके लेण की के जरूरत थी? हमने थोड़ी ना मंगाए थे। अरे उसका तो आगे पाछे हूँ भी कुछ कोनी, के करेगी साड़ी बांध के? हमने कोई उसका ठेका ठा रख्या है? उसके घर के अपना आप दे जाएंगे। ना री मौसी, इसी किसी बात करो, उसके आगे पीछे कोना कोई भी, हम तो हैं। भाभी, इतनी मैं ना बड़े उसके, तू ना जानती उसने, उसकी गेला मैं रहूं हूँ। अर एक बात बता, ये साड़ी लेण ते पहला मेरे ते पूछी थी, अक उसकी भी लेके आणी है अक ना? ना जीजी, नू ना कह्या करे। तो मेरे ते तो घणी सलाह ना दो, देख ले माँ, इन्ने घणा बेरा हो गया। ठीक सै मौसी, चालां हम घरां। हैं बेटा, आयो एक आधे दिन तो रुक के जाते, तू तो आया अर चलता बणा। तन्ने तो बेरा है मौसी सारी बातां का, मैं माणस एकला हो गया घरां काम करणिया, अर नूने ऑफिस में के फोन बाजे हैं। ले बेटा, घर के काम तो करने पड़ेंगे, उन तै कद तक पैंडा छुटावांगे आपां। पर बेटा, आते जाते रह्या करो। ठीक सै मौसी, ले। अरे बेटा, इतने इतने? ले मौसी। ठीक सै मौसी, हैं, मैं जाऊँ। ठीक सै बेटा, अच्छी तरियां जाइए और जाते फोन कर दियो। ठीक सै मौसी। ठीक है, ठीक सै बेबे। राम राम। और ध्यान राखिए मौसी का और सारे कुणबे का, हम चालें। ठीक। या तो भतेरा ध्यान राखे सै, थम राखियो ध्यान अपणा। अच्छी तरियां जाइए, अच्छा? ठीक है मौसी। ठीक सै बेटी। ले, चल। तेरी औकात ना है रपिये राखण की, समझ गई? जितना काम कह्या जा ना, उतना करया कर, अर गेल गेल मत हांड्या कर पुच्छड़ की तरियां। अरे इतनी समझाई थी मेरी भाभी, अक कोई जरूरत कोनी इसका करण की। नाटते नाटते भी साड़ी ल्याई है, अर इस तै मान दे के गए हैं। बोल, इकी के पूजा करांगे हम आड़े बिठा के इसने? मेरे तो नू नी समझ आंदा, कोई रिश्तेदार आ ल्यो, तेरा बाबू हो गया, के घुट्टी घोल के प्यावे सै तू, किमे टूणे टाणे तो ना करे है? घणी भोली बण के दिखावे उनके आगे, जणु इस तै शरीफ कोई है कोनी। नरी छाकटी सै या, आधे गाम ने लूट के खा जावे, जा मर ले भीतरा ने। अरे बेटी, तू अपनी भाभी ने समझा नहीं सकती के? के थोड़ी समझाई थी, पर वा मेरी माने जब ना। इसने दो चार दिन इके घरां क्यों ना भेज देती, इसका मुंह माथा ना दिखेगा तो दिन तो सुथरा कट जागा। ए, इसने ले जाणिया ओड़े भी कोई कोन्या, कौन ओटेगा इसने? पैदा होंदे तो अपने माँ बाप ने खा गई या। नुए म्हारी छाती फूकेगी या, इसने और कुछ काम तो है कोनी। ए बेटी, तू घणी भड़क ना लेवे, चल भीतर, किमे खा पी ले, आराम कर ले। के खा पी ले, लागे खाया पिया की शकल देख के। ये तो मन्ने के कर दिया बेटी, मेरे ते क्यां तै नाराज होवे सै तू? ले, इस खप्पर भरनी ने नाश कर राख्या घर का। इस बड्डी बहू के तो हाथ कट रहे हैं, न्यू नहीं थोड़ा बहुत काम का हाथ लगा लेवे, मन्ने ही काम करना पड़ेगा। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे झाड़ू काढूं सूं और के करूं? तेरी तबीयत भी तो ठीक सै ना, तू झाड़ू काढ रही है? क्यों, मेरे के गोली लागेगी भाई? सारा काम तो रजनी करे है माँ, और तेरा हाथ में झाड़ू। आज तो बादल बुदल भी ना हो रहे, तू काम क्यूकर करे है? बताऊं के तने, किमे घणा नहीं बोले सै, या घणी मेर आवे अपनी बहू की तने। माँ, मेर ना लेंदा मैं, न्यू तो थम उसकी इज्जत करते कोनी। कम से कम रिश्तेदार आवे, उसके आगे तो इज्जत कर लिया करो उसकी। क्यों भाई, मन्ने इसा के कर दिया और के कह दिया? सिखा दिया होगा तेरे ती। पूरी रात रोई है माँ वा। फेर रोई सै तो आंसू पूछ उसके जाके ने। एक काम कर, आरती की थाली लिया, ले उसकी आरती तार दूं मैं। माँ, इसा काम थमने कर भी ना राख्या कि आरती तारोगी थम। ले हो जदे किमे काम बता दे हो, ले हो जदे उसे बात पर सुणा दे हो थम उसने। इसा उसने के कर राख्या है? करण ने के, आड़े वो माणसां ने मारेगी, अपने घर क्यां ने तो मार आई। और घणी मेर अच्छी ना होती, काम करवाऊं हूँ, ठीक करवाऊं भाई मैं। तो माँ, दोनों में इतना भेदभाव मत रहा करया कर, इस चक्कर में अपना घर उजड़ जाएगा कती, फिर बैठी देखती रहिए। क्यां खातर उजड़ जाएगा? और तू किमे घणा नहीं बोलण लग गया आजकल? जाके अपना काम कर ले, समझ में आई बात? काम ए करूँ माँ, इस मारी बोलता कोनी। तू तो घणा ही नहीं बोलण लग गया। न्यू कर भाई, अपनी बन्नो ने ले और न्यारा हो जा। किसी माँ है तू, सारी तो न्यू चाहवे है म्हारा घर बंध्या रहवे, और तू खुद उजाड़न लाग रही है। मैं तो को उजाड़ती ने, तेरी बहू के लक्षण इसे सै, जिन्ने तो उसने ईब न्यारा बिठा दूं मैं। भाई, अपना काम तै काम रख और जाके अपना काम कर ले। ठीक सै माँ, चला जाऊंगा, थारे धोरे तो बातें के हैं और। देख, छोरे ने के हंगाई आ रही सै, अंबर में होले करण लाग रहा है आजकल तो। उस बहू ने बताऊंगी मैं, उसने आ जाण दे एक बार, फिर चढ़ाऊंगी उसने सीढ़ी पे। सविता, ए सविता। के काम हो गया? बेरा कोनी मेरे घर का तो किसकी नजर लाग गई, किसकी हाय खागी। के हाय खागी, क्यों भुंडा मुंह कर रख्या है? आपने कोनी बेरा, बहू के कितनी चोट लागी सै। बालक तो पेट। पड़ जा, ठोकर लाग गई होगी, के बात होगी, जा रहे हैं ना अस्पताल में। फिर भी चिंता तो हो जावे सै। चिंता? तन्ने भेज दी वो एकली, तू नहीं जा सके थी? लेके कोनी गए, तगाजे में चले गए। न्यू बोले, "माँ तू घर ने रह, उड़े रो रो के बुरा हाल हो जाएगा तेरा।" तो चिंता मत करे, जाऊँ ठीक ठाक आवेंगे बालक। और मैं भगवान तै न्यू चाहूँ, दोनों बालक सुथरी ढाल घर ने आ जाए। हे परमात्मा, ठीक ठाक राखिए मेरे बालकां ने। हाँ, ठीक है, ठाक आवेंगे। तू खामखाए सोण सामने रो मन्या, लागी तेसवे बाण। आगे बेटा, उड़े रुक जाइए, भीतर पैर ना धर दिए, ना तेरे पायां ने काट दूंगी, देख ले। किसी बात करने लाग रही है माँ? सही बात करने लाग रही हूँ। जिन पायां तै आई थी ने, उल्टी चली जा। माँ, मैं कित जाऊंगी? और जो कुछ भी हुआ, मेरे हाथ में थोड़ी है वो। के बोलने लाग रही है तू? सही बोलूं हूँ मैं, सही बोलूं जो बोलूं हूँ। और मेरी बात सुन, के कह कित जाऊंगी? मेरी ओर तै तो कुआ जोहड़ टोह ले, पर मेरे घर में ना आवे। मनहूस किते की, पैदा होने तै पहले तो बालक ने खागी। अरे तो इसका हाथ में सै के, भगवान की मर्जी सै, किस बळदे है वो? सारी गलती इस्से की सै, खप्पर भरणी, जिस दिन मेरे घर में आई सै ना, नाश कर दिया। के करके मानेगी मनहूस तू? डट जा माँ, के करण लाग रही है? आज तो इसकी हालत तो देख ले कम तै कम तू। मन्ने कहण लाग रहा सै, इसते क्या तो कोनी कहंदा। और आज की या मेडल लेके आई सै। तू इस जुबान ने डांट लेगी के? क्यों अपनी बेइज्जती करवाओ बाळकां आगे मेरे पे? रहने दो बाबू, जब सुहाने ना होते तो हम चले जावांगे इस घर तै। अरे जा ने गेल गेल, पुच्छड़ पकड़ ले इसकी। ना। अरे रहने दे स्याणी। तुम किते ना जाओ, मैं अपने आप ही घर छोड़ के चली जाऊंगी। ए जा ने लिकड़े ने। वैसे भी माँ जो कहने लग रही है वो सही तो है। मैं जिस दिन तै इस घर में आई, नाश ही तो कर दिया इस घर का। मनहूस ही तो हूँ मैं। अपने बालक ने खुद खागी, मेरे माँ बाप ने खुद खागी। इंसानां में गिनती थोड़ी होवे मेरी। हे मेरे परमात्मा, कदे तो अक्कल लाग गई इसके। जा, चली जा इबी भी। के बात? माने कोन्या, माने कोन्या तू। मैं नू कहूँ, अपनी जुबान ने भीतर राख ले, और मैं यो ही नहीं चाहूँ था कि यो करूँ, लेकिन तलै हाथ ठुआ दिया। तू मन्ने इसा के कर दिया? अरे नू तो सोच, लुगाई सै तू भी, और या भी एक लुगाई सै। के बीत रही आज इसके मन पे? इन्हें समझाण ते तो गई, पुचकारण ते तो गई, इसको उलाहने और देण लाग रही है। तो बाबू, माँ ने के कहण लाग रहे हो? कमी तो सारी इसमें है, जो होते अपने बालक ने खागी। और कितने एक दिन राखोगे इसने इस घर में? सारी कमी मेरी ही है, इसकी तो गलती दिखती है कोन्या। माँ, तेरे में कोई कमी कोनी और कोई जरूरत कोनी तन्ने रोण की। अपनी जुबान ने बंद कर ले, जै तन्ने असलियत बेरा लाग गया ना, तो तेरी पां तले तै धरती लिकड़ जाएगी। असलियत? के कहना चाहो बेटा? के है वो असलियत? आपने भी तो बेरा पाटे। मौसा, यो बालक इसका कोन्या, यो बालक रजनी का सै। रजनी का है? फिर इसका बालक? इसका बालक तो मौसा होंदे मर गया था। अच्छा, तो इसका मतलब यो हो गया अक रजनी ने, अक या नहीं टूटे अपने मन में, इसका हौसला राखण खातर अपना बालक इसकी गोद में दे दिया। देख लिया, इसने कहा करे संस्कार। जो ये अपने, के कहा करती तू? अक होंदे ने अपने माँ बाप ने खागी, और आज खुद माँ बनी तो अपने खुद के बालक ने खागी। अरे मैं तेरे ते कहा करता, अक बालकां में भेदभाव मन्ना राखे, भेदभाव मन्ना राखे। या वाए बहू सै ना, जिसने तू 24 घंटे तंग राख्या करती, सारी हाण काम में पहले राख्या करती। आज इसका दिल देख, अरे थारी खुशी खातर इसने अपनी ममता का गला घोट लिया और इसकी गोद में अपना बालक दे दिया। इसने कहा करे संस्कार, इसने कहा करे असली माँ। और तू, तेरे बरगी तो इस कलंक सै माँ के नाम पे इस समाज में। ना बेरा कितनी बेटियां ने खा जा है जो ये ताने मारो हो थम। सही कहो श्याणा, गलती सारी मेरी ही है जो मन्ने रजनी ने सारी हाण सुनाई। माँ, थारी कोई गलती कोनी। अर जीजी, क्यों दिया थमने इतना बड़ा बलिदान, वो भी मेरे खातर, जिसने कदे थारे ते सीधे मुंह बात भी ना करी। ये तो मेरे भूंडे कर्म थे, जो होते मैं अपने बालक ने खा गई। मनहूस थम कोनी, मनहूस तो मैं हूँ, जो होते मैं अपने बालक ने खा गई। ना सविता, यो तो आदमियों का बहम है कि इंसान अपनी औलाद ने खा ले है, अपने माँ बाप ने खा ले है। कोई किसे ने ना खांदा। अरे देख, दोनों तै खुशी दे भी दी थी, अर एक की खुशी छीन भी ली, तो मैं अपनी छोटी भाण को दुख में क्यूकर देख लेंदी? किस तरह बर्दाश्त कर लेंदी उसने कि वा मेरे ही सामने खाली गोद लिए बैठी है? देख लिया, थम हमेशा इसने अपना दुश्मन मान्या करती। अक या तो म्हारे घर ने मनहूस सै। और आज इसकी सोच देख कितनी बड़ी सै। बेटी, माफ कर दे। आज के बाद मैं तन्ने कदे न्यू कोनी कहूँ कि तेरे माँ बाप कोनी। हम हां तेरे माँ बाप। और यो बालक थारे दोनों भाणां के बीच में एक है। दोनों इसने माँ आला प्यार दियो। माँ, मैं बस थारे ते इतना ही चाहूँ कि मन्ने बेटी कह के अपने गले लगा लो, और कुछ नहीं चाहिए मन्ने। चुप हो जा। चलो भीतर चलो। चल ले, चल ले भीतर। आजा बेटी। और भाई देखण आळे, आप लोगां ने या वीडियो अच्छी ढाल देख ली होगी। इसमें खाली हम एक ही चीज समझाणा चाहवां थे भाई, जो ससुराल आळे सासू खास करके इस तरह की जिस घर में स्थिति पैदा हो जाए ना, तो वो बहुत ताने दिया करें। ये ताने देकर आप लोग न्यू सोचो हो कि भाई हम उसने झुका रहे हैं, बहू ने नहीं झुका रहे, आप खुद उनकी नजरां में खुद गंदे होण लाग रहे हो। और लास्ट में नतीजा वो आवै है, थम अपनी खुद नजरां तै अपणा आप नै न्यू कोसो हो कि हाँ, हम गलत करया करते। तो भाई भाण बेटी तो वा भी सै, थम अपणा दिल पै हाथ धर के टेको, अगर थारी बेटी के साथ या कहाणी बीतती हो तो थारे पै के बीतेगी। यो हमारा छोटा संदेश था भाई, इसी के साथ जय जय हरियाणा, जय हरियाणवी।